Swami Peter Gonsalves, Vandaniya Swami Melvin, ಹಾಗೂ ಬ್ರದರ್ ಸ್ಟೀವನ್ ಅವರೆಲ್ಲರನ್ನು ನಾನು ಆತ್ಮೀಯವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಾ ಇಂದಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಯಾಗಿ ನಮ್ಮೊಂದಿಗಿದ್ದಾರೆ ಶ್ರೀಮತಿ ಸೋಫಿಯಾ ಡಿಸೋಜ ಹಾಗೂ ಮೌಂಟ್ ಕಾರ್ಮೆಲ್ ಆಂಗ್ಲ ಮಾಧ್ಯಮ ಶಾಲೆಯ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರಾದಂತಹ ಪ್ರಿನ್ಸಿಪಾಲರಾದಂತಹ ಸಿಸ್ಟರ್ ಮೆಲಿಸಾ ಇವರನ್ನು ಬೋಧಿಯರ್ ಚರ್ಚಿನ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದಂತಹ ರಿಜಿನಾಲ್ಡ್ ಡಿಸೋಜ, ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಸ್ಟೀವನ್ ಅವರನ್ನ ಹಾಗೂ ಸಂತ ಲಾರೆನ್ಸ್ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರ ಸಮಿತಿಯ ಸಂಚಾಲಕರಾದ ಪ್ರಕಾಶ್ ಪೆಟ್ಟು ಇವರನ್ನು ಕೂಡ ಆತ್ಮೀಯವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮ ಪ್ರಧಾನ ಧರ್ಮಗುರುಗಳು ಮಗದೊಮ್ಮೆ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಅವರನ್ನು ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿದ ಎಲ್ಲಾ ಭಕ್ತಾದಿಗಳನ್ನ ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ಹಾಗೂ ಪ್ರಾಸ್ತಾವಿಕ ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಬೇಕಾಗಿ ಅವರಲ್ಲಿ विनंती मोगाच्या वंदे विद्यार्थ्यांनो, आमच्या अभिमानान हांगासर आयिल्ल्या आमच्या लागशिल्ल्या विद्यार्थ्यांनो, प्रत्येक जण हो मंजूर विद्यार्थ्यांनो, मंजूरकारांचे वजे हांगासर आसा. वेगवेगळे आशिल्ल्या सर्व या जागबापनो धर्मीक भयणीनो, आमच्या विद्यार्थ्यांच्या मुखेल्यानो, तुमकां समेस्तांचे दोनसो कार्य निर्वाहकान स्वागत केला. आमची वार्षिक परब 2 वर्सां आमी वजाचो पुरस्कार नासतना सादेपणान आचरण केली. जेन्ना ही परब दबाज्यान आचरण करूंक फाटल्या 10-11 वर्सां प्रारंभ केल्या, तरी एका वर्सा जुलय 31 तारखेर हांगासर वजाचो पुरस्कार आसता. आनी तुमी हाडलेल्या वजा वरवीं नव्या एका भक्तिकांक आमकां जेवणाची वेवस्था करूंक आदार जाता. देखून हांगासर वजी हाडलेल्या तुमकां सुमेस्तांक सर वाड्याच्या गुरकारांक आनी वाड्याकारांक आणि वैयक्तिक रितीन वजी हाडलेल्यान वामांचूच्या संगती वामांचूच्या कृपाक सगळ्यांक हांव ह्या वजाच्या कार्यक्रमाक बरो येवकार मागता. स्वागत सुस्वागत तुमकां सुमेस्ता. तसंच श्री देवी फ्रेंड सर्कल रहिल्यात आमच्या क्रिस्ताव भाव भयणींनी आमकां संघ दिला. ಎಲ್ಲ ಕ್ರೈಸ್ತೇತರ ಬಾಂಧವರಿಗೆ ಈ ಹೊರೆಕಾಣಿಕೆ ಮೆರವಣಿಗೆಗೆ ನೀವು ಸಹಕಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಾ. ನಿಮ್ಮ ಹೊರೆಕಾಣಿಕೆಗಳನ್ನು ತಂದು ಸಂತ ಲಾರೆನ್ಸರ ಮೇಲಿರುವ ಅಭಿಮಾನದಿಂದ, ಗೌರವದಿಂದ, ಭಕ್ತಿಯಿಂದ ನಮ್ಮ ಪ್ರತಿ ವರ್ಷದ ವಾರ್ಷಿಕ ಮಹೋತ್ಸವಕ್ಕೆ ನೀವು ಸಹಕಾರ ನೀಡುತ್ತೀರಾ. ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೆ ಹೃದಯಾಂತರದಿಂದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಸುಸ್ವಾಗತ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಕ್ರೈಸ್ತ ಬಾಂಧವರಿಗೆ. हांगासर वेदी रसा आयची प्रमुख मुख्य अतिथी प्रमुख सेरी जावन आसा. मुखेल सेरी जावन आमच्याच भुरग्याची आमी ह्या वर्सा पहिल्या कापून आमच्याच भुरग्याच्या श्रीमती सोफिया डिसोजा पयला. कारण इतलेंच आमच्या भुरग्याचे जायती बरी मनशां आसात, जायती बऱ्या मनाची उदार कर्जाची मनशां आसात. तांचे पैकी होसाना कुटाम एक कुटाम 16 वर्सांच्या भुरग्याच्या सत्तर कार्यक्रमाक भरपूर सहकार्य घेऊन असतात. आणि त्यांच्या पैकी देवादी श्री हेनरी गिल्बर्ट डिसोजा आणि त्याची पत्नी श्रीमती सोफिया डिसोजा एक प्रमुख कुटुंबीय आहेत. तुम्ही जाणात आमच्या इकडे नवीकरणाची प्रमुख दान ती रुपये 25 लाख तिने उदार म्हणून दान दिल्यात. हे भक्त केले तिथे बरं मग तिथे बऱ्या उदार काळी आम्ही आज मानून घेत आहोत, तिघांचं मान बघित आहोत. तसेच ती आज या आमच्या वजाच्या पुढच्या मार्गे छान लागली दिली. तिचे नाव सोफिया डिसोजा तुमच्या सगळ्यांकडे बसा. हर एका सकाळीच्या मिसाक येता, हर एका लिटूरची कार्यांची भाग घेता. त्या गाताना भुरगीं तिका एलिन, एल्सा आणि एव्हलिन त्या गायकवाड भुरगीं बऱ्या फुडाराक पावल्या. तिचे मागणे आज हांगासर आमच्या वजाच्या पुरस्काराक सोफिया बाई येजय आमच्या वजाच्या पुरस्काराक छान लागली ते म्हणटासतना बडो संतोष सांगते वपले ती वपली आणि आज हांगासर ती आयल्या. तिच्या पती सैवड आस करता आमी देवादेव हेनरी गिल्बर्ट डिसोजा तो एक भक्तीचो मनीस, एक लेखक. आज ताकाय आमी मान बघिता ताका रस्पासून मागता आणि ह्या कुटुंबाक आभार मानून आज हांगासर आयिल्ल्या सोफिया बाई हांगासर हजारांच्या आमच्या बंदर किर्गेजकारांच्या तर्फेन बंदर दुर्गेच्या मुखेल्याच्या तर्फेन हार्दिक स्वागत मागता. सुस्वागत श्रीमती सोफिया बाई तुका ह्या कार्याक हार्दिक स्वागत. श्रीमती सोफिया डिसोजा ಇವತ್ತಿನ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಯವರಿಗೆ आमच्या मुलांचं दुःख देऊन स्वागत करता. आमच्या भुरग्याचो सहाय्यक विकार म्हणून एक बाब लँची सो आमच्या एक वर्षामध्ये पुस्तकामध्ये मैदान जायचे आमचेच हे आमच्या मुले सिस्टंट आपल्याकडे परत आम्ही होतात. आमची सिस्टर मेलिसा सिस्टर केदाळे
स्वागताची रेडी असता सिस्टर मेलिसाकडे असताना ही सांगले आमच्या वरच्या पुरुषा भागांका तुमच्या मैदान दितात किंवा आणि कुशेल ती ओपाले मात्री आता सगळी व्यवस्था तिने केल्या आमच्या फिरकतकरांची जाईल ती मुलगी तिची मुलगी तिच्या इस्काला शिकतात कोणी तिच्या इस्काला घेता विधी जिंकतरी सध्या कार्मेल सेंट्रल स्कूल हे पामान स्कूल ती मुख्य प्रेसिडेंट जाऊन असा पूर्व तिने परिसरात जाईल त्या ती शिक्षण देऊन असतात ठीक आहे तुमच्या समेत आधी ग्राउंड अप करलेल्या व्यवस्था केल्या उपकार म्हणून ठीक आहे आम्ही स्वागत करता सुस्वागत हार्दिक स्वागत समितीचा तुमका आणि आमचा आमचं सहाय्यक बाबल्यांची ಮುಖದ ಸ್ವಾಗತ करता ಮಗದೊಮ್ಮೆ ನೆರೆದಿದ್ದ ಎಲ್ಲರಿಗೆ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿರುವ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಯರಿಗೆ ಧರ್ಮ ಭಗಿನಿಯರಿಗೆ ಧರ್ಮ ಗುರುಗಳಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಸುಸ್ವಾಗತವನ್ನು ನೀಡುತ್ತೇವೆ ಈ ವರ್ಷ ನಮ್ಮ ಧರ್ಮ ಭಗಿನಿಯರು ಕೂಡ ಅವರ ಕಾಣಿಕೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ನಮಗೆ ನಮ್ಮ ಧರ್ಮ ಭಗಿನಿಯ ಪರವಾಗಿ ಕೊಡುವುದು ಅವರ ಕಾಣಿಕೆ ವಾಹನ ಉಂಟು ಅವರಿಗೆ ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ನಾವು ಅಭಿನಂದಿಸೋಣ ಯಾಕೆಂದ್ರೆ ಅವರು ನಮ್ಮೊಟ್ಟಿಗೆ ಇದ್ದರೆಂದು ತೋರಿಸಿದ್ದಾರೆ ಅಡಿಗೆ लहान ओढ मापाल वैयक्तिक निघालेल्या आणि वजांचे पुढच्या म्हणजे वाहन ओढ मापाल निघलेल्या तुमचं समेस्तान स्वागत मागून म्हणजे स्वागत येऊन राख्या करता आज सारा केलो दबाजो त्या तरीके समजा सत्य कार्य बऱ्याच जाऊन दे देवान आमचे काकुलता केल्या दयादा केल्या बरे हवामान आमका दिला देवा की जावर गाणे होगला समेस्तान सुस्वागत सर्वांची मगाल आणि बाईपासात स्वागत केल्या मनदीक बाब अँड्रू लिओ डिसोजा तुकाय हांगासर जमलेल्या हर एकल्यातर्फे मोगासो स्वागत मागता दोन ताळी हवी ना विभागाच्या रागा आली आणि आता अवकारा पैदा आयच्या कार्याक चालक दिवपी गोमानिस्तीन सोफिया डिसोजा हिका तिने आपल्या काळजातली बघणा आमच्या वकारा सांगची I'm so happy to see this grand occasion. It's the first time I'm witnessing this. It's so beautiful and so joyous. I pray that God, this procession of gifts that we are making for our patrons in Lawrence, He will bless each and every one of us. Thank you. तुमच्या पुत्र बरं मागच्या दोन मित्रांक तुम्ही या कार्याक आयिल्ल्याक आम्ही तुमका देव बरें करूं म्हणटा ಪಿತನಾ ಮತ್ತು ಸುತನಾ ಮತ್ತು ಪವಿತ್ರಾತ್ಮರ ನಾಮದಲ್ಲಿ ಸರ್ವಶಕ್ತರು ಆಕಾಶ ಭೂಮಂಡಲದ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತರು ದಯಾಮಯರು ಆದ ಕರ್ತರು ನಿಮ್ಮೊಡನೆ ಇರಲಿ ಆತ್ಮೀಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ ನಮ್ಮ ದುಡಿಮೆ ಮತ್ತು ದೇವರ ವರಪ್ರಸಾದವಾದ ಫಲವಾಗಿ ಬೆಳೆದು ಬಂದಿರುವಂತಹ ನಾವು ತಂದಂತಹ ಈ ಹೊರೆ ಕಾಣಿಕೆಯ ಫಲಕ್ಕಾಗಿ ದೇವರನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸುತ್ತಾ ಸ್ತುತಿಸೋಣ. ಅಬೇಗನು ತನ್ನ ಪ್ರಥಮ ಫಲವನ್ನು ದೇವರಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿದಂತೆ ನಾವು ಸಹ ಈ ಹೊರೆ ಕಾಣಿಕೆಯನ್ನು ಅವರಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಲು ಹರ್ಷಿಸೋಣ. ಅವರು ನಮ್ಮನ್ನು ಸದಾ ಕಾಪಾಡುವ ತಂದೆಯಾಗಿರುವುದರಿಂದ ಮಕ್ಕಳ ಭಕ್ತಿ ಭಾವದಿಂದ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸೋಣ. ಈಗ ದೇವರ ವಾಕ್ಯವನ್ನು ಆಲಿಸೋಣ. ಧರ್ಮೋಪದೇಶ ಕಾಂಡದಿಂದ ವಾಚನ. ಧರ್ಮೋಪದೇಶ ಕಾಂಡದಿಂದ ವಾಚನ. ನೀವು ನಿಮ್ಮ ದೇವರಾದ ಸರ್ವೇಶ್ವರನ ಮಾತನ್ನು ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಕೇಳಿ. ನಾನು ಈಗ ನಿಮಗೆ ಬೋಧಿಸುವ ಅವರ ಆಜ್ಞೆಗಳನ್ನೆಲ್ಲ ಅನುಸರಿಸಿ ನಡೆದರೆ ಅವರು ಜಗದ ಎಲ್ಲಾ ಜನಾಂಗಗಳಿಗಿಂತ ನಿಮ್ಮನ್ನು ಉನ್ನತ ಸ್ಥಿತಿಗೆ ತರುವರು. ನಿಮ್ಮ ದೇವರಾದ ಸರ್ವೇಶ್ವರನ ಮಾತಿಗೆ ಕಿವಿಗೊಟ್ಟು ನಡೆದರೆ ಈ ಕೆಳಕಂಡ ಶುಭಗಳೆಲ್ಲ ನಿಮಗೆ ಪ್ರಾಪ್ತವಾಗುವು. ನಿಮಗೆ ಊರಲ್ಲೂ ಅಡವಿಯಲ್ಲೂ ಶುಭ ಉಂಟಾಗುವುದು. ನಿಮ್ಮ ಸಂತಾನಕ್ಕೂ ವ್ಯವಸಾಯಗಳಿಗೂ ದನಗುರಿ ಮುಂತಾದ ಪಶುಗಳಿಗೂ ಶುಭ ಉಂಟಾಗುವುದು. ನಿಮ್ಮ ಧಾನ್ಯಕ್ಕೂ ಅದರಿಂದ ಮಾಡುವ ಭೋಜನಕ್ಕೂ ಶುಭ ಉಂಟಾಗುವುದು. ನೀವು ಕೆಲಸಕ್ಕೆ ಹೋಗುವಾಗಲೂ ಬರುವಾಗಲೂ ಶುಭ ಉಂಟಾಗುವುದು. ನಿಮ್ಮ ಕಣಜಗಳು ಯಾವಾಗಲೂ ತುಂಬಿ ಇರುವಂತೆ ಹಾಗೂ ನಿಮ್ಮ ಪ್ರಯತ್ನಗಳೆಲ್ಲ ಸಫಲವಾಗುವಂತೆ ನಿಮ್ಮ ದೇವರಾದ ಸರ್ವೇಶ್ವರನ ನಿಮಗೆ ಶುಭವನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸುವರು. ಅವರು ನಿಮಗೆ ಕೊಡುವ ನಾಡಿನಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಶುಭವನ್ನೇ ಉಂಟು ಮಾಡುವರು. ಸರ್ವೇಶ್ವರ ನಿಮ್ಮ ಪಿತೃಗಳಿಗೆ ಪ್ರಮಾಣ ಮಾಡಿದ ಮೇರೆಗೆ ನಿಮಗೆ ಕೊಡುವ ನಾಡಿನಲ್ಲಿ ಅವರು ನಿಮಗೆ ಸಂತಾನ, ಪಶು,
ವ್ಯವಸಾಯಗಳ ಸಮೃದ್ಧಿಯನ್ನುಂಟು ಮಾಡುವರು. ಸರ್ವೇಶ್ವರ ಆಕಾಶದಲ್ಲಿರುವ ತಮ್ಮ ಜಲನಿಧಿಯನ್ನು ತೆರೆದು ನಿಮ್ಮ ನಾಡಿನ ಮೇಲೆ ಬೆಳಗ್ಗೆ ಬೇಕಾದ ಹಾಗೆ ಮಳೆಯನ್ನು ಸುರಿಸಿ ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸಾಯವನ್ನು ಫಲಭರಿತವಾಗಿ ಮಾಡುವರು. ದೇವರ ವಾಕ್ಯವಿದು. ಪ್ರಿಯರೇ, ಅವೇಲನು ಅರ್ಪಿಸಿದ ಪ್ರಥಮ ಫಲವು ದೇವರಿಗೆ ಮೆಚ್ಚುಗೆಯಾಗಿ ಅವನನ್ನು ಹೆಚ್ಚು ಸಮೃದ್ಧಗೊಳಿಸಿದವು. ಅದೇ ದೃಢ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ನಾವು ಇವತ್ತು ಸಂತ ಲಾರೆನ್ಸರ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸುತ್ತಿರುವಂತಹ ಈ ಹೊರೆ ಕಾಣಿಕೆಯನ್ನು ದೇವರು ಆಶೀರ್ವದಿಸಲೆಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಅದೇ ರೀತಿ ಮುಂದೆ ನಡೆಯಲಿರುವ ಎಲ್ಲಾ ಭಕ್ತಿ ಕಾರ್ಯಗಳು ಯಾವುದೇ ವಿಘ್ನ ಇಲ್ಲದೆ ಎಲ್ಲಾ ಜನರ ಸಹಕಾರದಿಂದ ಫಲಯುತವಾಗಲೆಂದು ನಾವು ಬೇಡೋಣ. ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆಗಳನ್ನು ದೇವರಿಗೆ ಸಲ್ಲಿಸೋಣ. ನಿಮ್ಮ ಉತ್ತರ ದೇವರೇ ನಿಮಗೆ ಸದಾ ಸ್ತೋತ್ರವಾಗಲಿ. ತಂದೆಯೇ, ನಿಮ್ಮ ಕೃತ್ಯದಾರಗಳಿಂದ ಹೊರೆ ಕಾಣಿಕೆಗಳನ್ನು ಕೊಡುಗೆ ಆಗಿ ನಮಗೆ ನೀಡಿದ್ದೀರಿ. ನಮ್ಮ ಕರಗಳ ಶ್ರಮವನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಿದ್ದೀರಿ. ಈ ಫಲದ ಮೂಲಕ ನಾವು ಸಮೃದ್ಧಿ ಹೊಂದುವಂತೆಯೂ ಪರಿಶುದ್ಧರಾಗಿ ಬಾಳುವಂತೆಯೂ ಮಾಡಿರಿ. ನಮಗೆ ಹೊರೆ ಕಾಣಿಕೆಯನ್ನು ಫಲವಾಗಿ ನಮ್ಮ ದೇಹಕ್ಕೆ ಪೌಷ್ಟಿಕಾಂಶವನ್ನು, ಮನಸ್ಸಿಗೆ ತೃಪ್ತಿಯನ್ನು ನೀಡಲಿ. ಒಂದು ದಿನ ನಿಮ್ಮ ಸ್ವರ್ಗ ಸಾಮ್ರಾಜ್ಯದ ಸಂಪೂರ್ಣ ಭಾಗ್ಯದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಪಾಲುಗಾರರಾಗುವಂತೆ ಮಾಡಿರಿ. ಬಲಿಪೂಜೆಯ ಭೋಜನದಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಕುಮಾರನನ್ನೇ ಬಲಿಯಾಗಿ ಅರ್ಪಿಸಿ ನಮಗೆ ನೀಡಿರುವಿರಿ. ನಾವು ಸೇವಿಸುವ ಈ ಹೊರೆ ಕಾಣಿಕೆಗಳ ಆಹಾರವನ್ನು ಅಂತಿಮ ಭೋಜನದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಲು ಯೋಗ್ಯರಾಗುವಂತೆ ನಮ್ಮನ್ನು ಶಾರೀರಿಕವಾಗಿಯೂ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕವಾಗಿಯೂ ಸಿದ್ಧಗೊಳಿಸಿರಿ. ಸರ್ವ ಸೃಷ್ಟಿಗಳ ದೇವರೇ, ಸೃಷ್ಟಿಗಳ ಜೀವದಾತರು, ಅದನ್ನು ಪಾಲಿಸುವವರು ನೀವೇ. ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಪೋಷಣೆಗಾಗಿ ನೀವಿದ್ದ ಈ ಹೊರೆ ಕಾಣಿಕೆಗಳನ್ನು ನೀವು ಆಶೀರ್ವದಿಸಿ ಪಾವನಗೊಳಿಸಿ ನಮ್ಮ ಜೀವನದಾರಕ್ಕಾಗಿ ಭೂಮಿಯನ್ನು ಸೃಷ್ಟಿಸಿ ಮಾನವನಿಗೆ ಕೊಟ್ಟಿರುವಿರಿ. ನೀವೇ ನೀಡಿದ ಈ ಭೂಮಿಯಿಂದ ಸಂಗ್ರಹಿಸಿದ ಧಾನ್ಯಗಳು ಹಾಗೂ ಹೊರೆ ಕಾಣಿಕೆಯಾಗಿ ಬಂದಿರುವಂತಹ ಎಲ್ಲಾ ಈ ಧಾನ್ಯಗಳನ್ನು ನಮ್ಮ ಜೀವನಕ್ಕೆ ಆಧಾರವಾಗಿ ಇತರರ ಉಪಯೋಗಕ್ಕಾಗಿ ನೆರವಾಗಲಿ. ಇದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸುವ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸದಾ ನಿಮಗೆ ಕೃತಜ್ಞರಾಗಿದ್ದು ನಿಮಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ನಿಮ್ಮನ್ನು ಮಹಿಮೆ ಪಡಿಸುವಂತಾಗಲಿ. ನಮ್ಮ ಪ್ರಭು ಕ್ರಿಸ್ತರ ಮುಖಾಂತರ ನಿಮ್ಮನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇವೆ. सोम्याच्या सर्गी ओढतांतलो अपूर्बायेसो एकळो मार्तिरसांतलो रेसबोळो सोम्याक सदा मानवालो No
moga may pasan भरलो apostol somia Jesuso करून त्याग आपल्या जीवासो मार्तिरांचो कुंवार जालो Amar
sax tu zaroi Krista mo pergatloi Durvolean so adal saloi Seve sorup karam kandiloi Marnan tu jau Jesus sax tu zaloi Krista mo pergatloi Saloresa patron santa Bhakta voda kirti vonta Vinati kar mogar bhakta Pau tu amka marti santa Selesai tuji ami magta Seve ce tut saun jaga sheta Novia sungsara ce divezata Krista mo pergarta Selesai tuji ami magta Seve ce lut saun jaga sheta Novia sungsara ce divezata Krista mo pergarta Saloresa patron santa Bhakta voda kirti vonta Vinati kar mogar bhakta Pau tu amka marti santa भाग्यवंता सालोरेसा लाभै तुझी ससाय कृपेवंता भक्ता जेजूच्या पाटय आत्मिक गटाय Bhagavata Saloresa Labai tuji sasai Kurpevota Bhakta Jesucha Partayat mi gatai स्रोतों दुबळ्यासो आधार तूं पापयासो दिव्या खांबो सर्गीसो
मार्तीर तूं क्रिस्तासो साक्षी तूं रक्तासो प्रेरक तूं भावार्थ्यासो आसरो तूं दुबळ्यांचो आधार तूं पापयांचो दिव्या खांबो सर्गीचो मार्तीर तूं क्रिस्ताचो साक्षी तूं रक्ताचो प्रेरक तूं भावार्थ्याचो भाग्यवंता Saloresa, labai tuji sasai, kurpe vonta bhakta Jesucha, partayat mi gatai. रूपणे तूं क्रिस्ताचे पलंगण तूं सोम्याचे हातेर मोगा सेवेचे प्रतिरूप जेजूचे रूप माया मोगाचे नेकेत्र तूं बरवश्याचे रूपणे तूं क्रिस्ताचे पलंगण तूं सोम्याचे हातेर मोगा सेवेचे प्रतिरूप जेजूचे रूप माया मोगाचे नेकेत तूं बरवश्याचे भाग्यवंता Saloresa, labai tuji sasai, kurpe vonta bhakta Jesucha, partayat mi gatai. Sant Loresa patron आमच्या विस्नार पलंगणा देवाच्या दुबळ्यांच्या आसऱ्या सर्गीच्या पाव तूं राखण्या आमच्या मोगाच्या Saloresa, patron आमच्या विस्नार पलंगणा देवाच्या दुबळ्यांच्या आसऱ्या सर्गीच्या पाव तूं राखण्या आमच्या मोगाच्या बिरवे मोगाची पवित्र सभेची दुबळ्या धाकट्यांतय तुवें देखले मोगा सेवेची जीवंते तुजी मर्तीर पोवणान सोम्या करपिले हिरवे मोगाची
या वर्षाच्या वार्षिक परबेक तुम्ही वड संख्या नंगसर हजार जाऊन आमच्या फिरकस घराने सर वाड्यातून वाड्याच्या गुरुकारा संघात मिळून वो अपूर्व येतील वजे नसर आडपावित केला हे पळून आमका वाटते ददोस काही बघता रासभर वजी हांगासर आयल्यात सांगत आसा आमच्या बवरियाच्या क्रिस्ती बावंडांनी आमका वजी दिल्यात आमच्या लागशिल्ल्या फिरकेजीच्या वा मंजूर फिरकस घराने सांगाती वा मंजूर त्यांच्या पंगडातर्फे वजी आयला हे पळयतना वरती ददोस काही बघता सालावरणच्या पायांतळे पळयतात वजांची रासच सांगासर आसा देखून समेस्तांक देव बरें करूं सांगाती वा मंजूर श्रीदेवी फ्रेंड्स सर्कल पच्चनाडी जुमादी बंट देवस्थान बंदले वैद्यनाथ नगर फ्रेंड्स हेल्पिंग हँड्स बंदेल सगळ्यांनी सांगता मिळून आमच्या फिरकस घरा सांगता 36 वाड्या घरा सांगता उजी आडल्यान हांगासर तुम्ही पळयतात सालोरेंस इथेंतान पळोवन आसा सर्गितांव दराल बेसावा सालोरेंस सर आमच्या बावंडाचेर मागोन दडो दिवन हांव मागता आनी हर एकल्याक अर्जंतल्या गुंडायता देव बरें करूं म्हणटा सुमेस्तांक जोरान ताळये भेटून आमी अभिनंदन पटोवया आनी देव बरें करूं म्हणया या कार्याची कार्य अपूर्व रितीन मांडून गेल्या समेस्तांक आमच्या फिरकेजीच्या मुखेल्यान विविध जबाबदारी घेतल्यान हांव फिरकेस विकास जावन तुमकां हांव वंदन पठयता देव बरें करूं म्हणटा थँक्यू म्हणटा सोम्याक दिन वासुया तो बरो मोगा परिमिता सोकोरो दिन मास्तो लो सोम्या सर्वै काळी वकंतोलो महिमा सांसा काळी रसना तो सरकानी या संसारी रायामा सर्वांचो काळी सोम्याक दिन वासुया तो बरो सोम्याक दिन वासुया तो बरो सोम्याक दिन वासुया तो बरो मोगा परिमिता सोकोरो मोगाल पुत्रा सोवे ओंकार मरिया आशीर्वाद दिवा सालोरेंस आमच्या पात्रोना आमा बसोन विनंती कर भगेन गुरुसाचे कृपेन नेवर आमकां आमचे देवा आमच्या दुस्पनांतले बापाचे पुताचे पवित्र आत्म्याचे नामे आमेन समेस्तांक देव बरें करूं देव बरी रात दिवं गुड नायट.